निगरान वज़ीर आज़म अनवर हक काकड़ की सदारत हेठ क़ौमी सलामती कमेटी जो हंगामी इजलास। चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी टिनी हथियारबंद फौजन जा सरबराहन ऐं निगरान वफ़ाक़ी वज़ीरनि जी शिरकत। पाक ईरान छिकताण वारे मामले ते गौर वीचार ज़रियनि जो चवण आहे त इजलास में दहशतगर्दनि ख़िलाफ़ कार्रवायूं जारी रखण ऐं क़ौमी सलामती ते का बि सौदेबाज़ी न करण ते इत्तफ़ाक़ कयो वियो। परॾेही वज़ीर जलील अब्बास जीलानी जो ईरान जे परॾेही वज़ीर सां राब्तो। ॿिन्ही मुल्कनि में छिकताण घटाइण ते इत्तफ़ाक़। परॾेही खाते जे तर्जुमान जो चवणु आहे त परॾेही वज़ीर ईरान सां गॾिजी कमु करण ते रज़ामंदी जो इज़हार कयो। असां डिॼण ऐं घबराइण वारा न आहियूं। लाहौर जे सियासतदाननि जो ॼमी मुक़ाबिलो कंदासीं। मां अवाम जे तरफ़ ॾिसी रहियो आहियां, कंहिं ॿिए जे तरफ़ नथो ॾिसां। रुगो पीपल्स पार्टी पंहिंजे मंशूर ते इलेक्शन विढ़ी रही आहे। पीपल्स पार्टी जे हुकूमत अशराफिया जी सब्सिडी ख़त्म करे पैसो अवाम ते ख़र्च कंदी। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जो रहीम यार ख़ान में जलसे ख़िताब। संदसि चवण त तीर शहीदनि, मज़दूरनि ऐं नौजवाननि जो निशान आहे। फ़तह तीर जी थींदी। मलीर जी शेरपाव कॉलोनी में पीपल्स पार्टी उम्मीदवार आगा रफ़ीउल्लाह ते हमलो। हथियारबंदनि जी फायरिंग जे नतीजे में ॿ ॼणा ज़ख़्मी। आगा रफ़ीउल्लाह महफ़ूज़ रहियो। SSP मलीर जो चवणु आहे त आगा रफ़ीउल्लाह ख़ैरियत सां आहे। वाक़िए बाबति जांच कई थी वञे। असां चाहियूं था त मुख़ालिफ़ मुक़ाबिलो कनि, पर हू मैदान छॾे भॼी विया आहिनि। लेवल प्लेइंग फील्ड जी घुर कंदड़ मैदान ते अची मुक़ाबिलो कनि। ॾुखियाईनि जे बावजूदि असां मैदान छॾे न भॻा आहियूं। अवाम ॼाणे थो त महांगाई जो ज़िम्मेवार केरु आहे। मुस्लिम लीग नून जी चीफ ऑर्गेनाइज़र मरियम नवाज़ जो खानेवाल में जलसे ख़िताब।